कोशिशि जेकी आहे उहा हिकु इहा ई आहे की असां नियाणियुनि खे अॻियां वठी अचूं, उन्हनि खे शयूं सेखारियूं। छो जो काफ़ी माइट अहिड़ा आहिनि जेके पंहिंजे नियाणियुनि खे घर खां ॿाहिरि कढनि कोन पिया, ठीकु आहे, माहौल जे करे, हालात जे, ऐं वाक़ई पाकिस्तान जा हालात अहिड़ा ई आहिनि। त असीं इहा कोशिशि कयूं पिया भई नियाणियूं अचनि, हिते अची सिखनि ऐं पंहिंजो घर वेही करे उन स्किल्स जे ज़रिए उहे पैसा कमाइनि। एंट्री टेक्स जेके एम टेक ई टेक जा थियनि था उन्हनि जे लाइ असां क्लासिस शुरू अॼुकल्ह जो कयूं। जेको दौर आहे उनमें छोकिरियूं ॿाहिरि सेफ न आहिनि, इन करे असांखे असांजे पेरेंट्स खे घुरिजे त असांखे ॿाहिरि कढनि ऐं असीं घर वेही कमाए सघूं, सिखी सघूं सेंटर्स में अची। उन खान लाइ हिकिड़ी वॾी ख़ुशख़बरी आहे ऐं निजी आइज़ शुरू खां वठी तइलीम जे मसइले ते, हेल्थ जे मसइले ते ऐं मुसलसल कमु करे रही आहे, हर ज़ुल्म जे ख़िलाफ़ु आवाज़ उठाए रही आहे। जीअं असांजो कमु हिते जे टिन मुल्कनि जी आवाम जेको ॾिठो उन ते असां सां राब्ता जेके थियनि पिया, जीअं अब्दुल रज़ाक क्लिनिक जे हवाले सां जेको असां सोशल मीडिया रखियोसीं उते बेनिफिट मिले पियो। त अॼु वरी हिते असां लाइस उमिरिस में जेको पहुता आहियूं ऐं जिते कोर्सिस ॿारनि जा 2 साल खां हिते हलंदड़ु आहे, त हाणे वरी उनखे अञा ॿारनि जी तइलीम जे हवाले सां जेके पढ़ाई में कमज़ोर आहिनि या जेके ॿार जेके आहिनि इलाही शयुनि में रहिजी था वञनि, त उते उनखे बहाली लाइ जेको आहे हिते कोचिंग सेंटर बि क़ाइमु कयो वियो आहे। ऐं मेंशिया लॉ जेको हिते आहे कोन टंडे मोहन खान में, उनजो बुनियाद में हिते रखियो पियो वञे ऐं जो एडमिशनूं जेके आहिनि उहे तेज़ी सां हलंदड़ आहिनि। त उन में जेको लॉ जे हवाले सां ॿार जेके वकील आहिनि उहे अची उनखे तइलीम ॾींदा ऐं उनखे जेका ॿुधाईंदा ऐं जेके पॉइंटूं हूंदियूं जेके कानून जे हिसाब सां जेके सिस्टम आहिनि, त उहे सभु हिते माना ज़बरदस्त नमूने हिकिड़ो आगाज़ कयो पियो वञे ॿारनि जी तइलीम जे हवाले सां। ऐं उनखे अलावा ॿिया जेके ॿार जेके कमज़ोर आहिनि पढ़ाई में, 9th 10th फस्ट ईयर में, या जेके आहिनि यूनिवर्सिटी जेके वञणु चाहिनि था, जेके टेस्ट ॾियण जी तयारी करणु चाहिनि था, त उन लाइ बि हिकिड़ो आगाज़ हितां लाइस उमिरि मां जेको कयो पियो वञे। त हीअ टंडे मोहन खान लाइ हिकिड़ी वॾी ख़ुशख़बरी पियल आहे, जो टंडे मोहन खान जो जेको ज़िलो आहे उहो पोइते पियल इलाइक़ो आहे ऐं टंडे मोहन खान जी पोज़ीशन तइलीम जे हवाले सफ़ा ज़ीरो ते पहुतल आहे। त उन हिसाब सां जेके पाण मुरादो दोस्त कोशिशि कनि पिया, उनजी हौसला अफ़ज़ा बि करणु खपे ऐं माइटनि खे बि इल्तिजा आहे त पंहिंजे ॿारनि खे वधि खां वधि तइलीम ॾियो ऐं उनखे एडमिशनूं करायो, जीअं उहे पढ़ी असांजो मुस्तक़बिल सुधारे सघनि ऐं सुभाणे असांजे जेके क़ौमी जेकी आहे हालति जेका सुधरी वञे। ऐं अहिड़ी हालति न रहे तइलीम न हूंदी त असां हिन वक़्तु केॾो परेशान आहियूं, सिर्फ़ु तइलीम न हुजण जे करे। जेकॾहिं तइलीम हुजे हा, अॼु असां सुठी मंज़िल ते हुजा, दुनिया चंड ते पहुती आहे, पर असां अञा ताईं ॾींहों ॾींहुं पोइते पिया वञूं। उनजो रीज़न आहे तइलीम। त अचो त हिन सेंटर ते एडमिशन वठूं, हिते तमामु बहितरीनु टीचर रखियल आहिनि ऐं त उन्हनि जी बि तव्हांखे इनशाला इंटरव्यू हलाईंदासीं। हीअ जेके ॿार हिते पढ़ंदड़ हुआ जेके 2 साल जा कोर्स आहिनि, त उनखां तव्हांजा इंटरव्यू तव्हांखे वठी ॾेखारियासीं। त उमेदु था रखूं था ॿारनि खे वधि खां वधि नियाणियुनि खे ऐं स्टूडेंट्स खे वधि खां वधि एडमिशन कराईंदा। अच्छा, तव्हां हिते पहिरीं पढ़ी चुका आहियो? जी बिल्कुलु आहे, पहिरीं हाणे पढ़ायो पिया? बिल्कुलु पढ़ाई आहे। छा महसूसु कयो तव्हां हिते जंहिं महिल आया हुआ ऐं कहिड़ी तव्हांजी उन टाइम पढ़ाई जे हवाले सां वीक हुआ या बहितर हुआ, ऐं हिते अचण खां पोइ तव्हां मुकमल थिया? पहिरीं इहो हूंदो जो पाण सेल्फ लर्निंग जाम कंदा हुआसीं घर में बि, लेकिन उहो एनवायरमेंट कोन मिलियो, माहौल कोन मिलियो। हिते अचण खां पोइ असांखे उहो माहौल मिलियो, एनवायरमेंट मिलियो, उहो जाम कुझु सिखण लाइ मिलियो। मतिलबु पहिरीं सिर्फ़ु यूट्यूब ते सिखंदा हुआसीं, हिते आया पोइ ख़बर पई थी आहे की AI छा आहे, आर्टिफिशियल छा आहे, ई कॉमर्स में आर्टिफिशियल इंटेलिजेंस कीअं कमु करे थो, उनजो छा मतिलबु की मक़सदु आहे। तो जाम कुझु असां सिखण लाइ मिलियो हिते कुझु। असां पाण हींअर पंहिंजो EBA अकाउंट रनिंग करूं पिया ख़ुदि। पहिरीं अकाउंट असांजो अकाउंट सस्पेंड थी वियो आहे, हिते अचण पोइ वरी सर गाइड वरिती हेॾां होॾां, त सुठो कमु थी वियो असांजो। इहो मैसेज चवंदो, फस्ट ऑफ ऑल दे हैव टू लर्न फ्रॉम यूट्यूब, राइट। पहिरीं यूट्यूब खां सिखनि सुठे नमूने सां, पर सेल्फ लर्निंग ज़रूरी आहे। उनजे अलावा गॾो गॾु को मेंटोर या को उस्ताद हुनजे लाइ गाइड हुअण लाइ बि तमामु इम्पोर्टेंट आहे। कोचिंग सेंटर पाण खोलणा आहिनि ऐं उनजे अलावा वेब डेवलपमेंट थींदो, ई कॉमर्स बि थींदो, आर्टिफिशियल इंटेलिजेंस में थींदो, जाम कुझु ॿिया बि कोर्सिस हाणे हिते लॉन्च करण वारा आहियूं हींअर। त सुठो फ़ाइदो थींदो इनशाला स्टूडेंट वारनि खे। उन्हनि खे भरपूर हिते कोशिशि करणु घुरिजे ऐं अचणु घुरिजे, पढ़णु घुरिजे स्टडी जे लाइ, पंहिंजो फ्यूचर ब्राइट करण जे लाइ। अली अदर नालो आहे मुंहिंजो, ऐं कंप्यूटर कोर्स हू बि लाज़मी आहे, करणु खपे। ऐं आउं हिते आयो आहियां, मूंखे सुठो मिलियो आहे प्रोसेस, ऐं तव्हां बि अचो सिखो, सुठी ॻाल्हि आहे। मूंखे हफ़्तो थी वियो। ज़बरदस्त आहे पढ़ाई, हिते टीचर बि सुठा आहिनि ऐं असांखे सुठो गाइड कंदा आहिनि। सभिनी खे सलाह ॾींदासीं, छो त हिन कंप्यूटर जो दौरु आहे, तव्हां अचो ऐं कंप्यूटर सिखो त बहितरु आहे। हर जॻह ते कंप्यूटर ई यूज़ थिए थो, बिल्कुलु हींअर दौर ई कंप्यूटर आहे, हर जॻह ते कंप्यूटर ई यूज़ थिए थो। ऐं तव्हां किथे बि अप्लाई कंदा त कंप्यूटर तव्हां लाइ वॾो फ़ाइदेमंद आहे।
दिस इज़ मी सिपारा हाशमी ऐं अॼु आऊं ई कॉमर्स में मूंखे ईंदे 3 महीना थी चुका आहिनि। अल्हम्दुलिल्लाह असां ई कॉमर्स सिखूं पिया ऐं अॼुकल्ह जो जेको दौरु आहे उन में छोकिरियूं ॿाहिरि सेफ न आहिनि। इन करे असांखे असांजे पेरेंट्स खे घुरिजे त असांखे ॿाहिरि कढनि ऐं असीं घर वेही कमाए सघूं, सिखी सघूं सेंटर्स में अची, जीअं ई कॉमर्स ऐं ईबे वग़ैरह जेको ऑनलाइन अर्निंग आहे सिस्टम। अल्हम्दुलिल्लाह हिते जो स्टाफ वग़ैरह जेके टीचर्स वग़ैरह तमामु सुठा आहिनि ऐं तमामु सपोर्टिव आहिनि ऐं केयरिंग, तमामु बहितरीनु केयर वग़ैरह सभु कंदा आहिनि असांजी। ऐं पढ़ाई जे मामले सां त सभिनि खे जेके छोकिरियूं आहिनि उहे भले अचनि सिखनि ऐं तालीम हासिलु करणु। असांजे तरफ़ां त इहो ई मशवरो हूंदो। हिते कंप्यूटर जे बारे में पढ़णु आया हुआसीं, मतिलबु कि ई कॉमर्स जे बारे में असां ई कॉमर्स हिते सिखणु आया हुआसीं। पहिरीं जंहिंमें असां कंप्यूटर जो मतिलबु कि बेसिक चीज़ूं कयूंसीं, जंहिंमें असां MS वर्ड कयोसीं, MS एक्सेल, पावर पॉइंट कयोसीं। उन खां पोइ हाणे असांजो ई कॉमर्स जो थियो आहे ऐं ई कॉमर्स में असां मतिलबु कि सिखूं वेठा ई कॉमर्स, इनमें ईबे, इनमें ईबे में असीं मतिलबु पैसा कमाईंदासीं कि उनजो आहे सेलिंग ऐं परचेसिंग कंदासीं। कुझु प्रोडक्ट आहिनि जेके में पाण उनमें हूंदासीं इन्वॉल्व, पाण उनखे सेलिंग करे सघूं था, कुझु सामान पाण हुते परचेस करियूं। असांखे हिते 3 मंथ्स थी चुका आहिनि। असांजे हिते असांजे हिते 3 मंथ हिते प्रॉपर क्लास हलंदी आहे। हुते असांखे पहिरीं त असांखे पूरो कंप्यूटर जो सेखारियो वञ, पूरी बेसिक असांखे कंप्यूटर सेखारियो वञ। उन खां पोइ 1 मंथ थियो आहे जंहिंमें असांजो ई कॉमर्स हले वेठो। असांखे जेको असांखे मतिलबु कि असां स्कूलनि जे हवाले सां पढ़ी आया आहियूं, हुते असां अञा तक बि हुते अहिड़ी कुझु कोन सिखियो आहे, पर इन सेंटर में अची करे असां मतिलबु कि सिखियो आहे कंप्यूटर जे हवाले सां। असांखे कंप्यूटर बि फुल हलाइणु अची वियो। उनजे बावजूदि जेको हिते कमु असां सिखणु आया हुआसीं कॉमर्स, उनमें बि असांखे जाम मतिलबु कि बेनिफिट थिया आहिनि, मतिलबु सिखूं वेठा अञा तक त। असांखे टे साल थी विया आहिनि सेंटर लॻाईंदे, जंहिंमें असां पहिरीं ई कॉमर्स ऐं कंप्यूटर जो हलायो हुयो, जंहिंमें तक़रीबन आउं सम्झां थो कि 500+ ॿार जॻह खां हलाए करे पढ़ी विया आहिनि। जे काफ़ी मुकियूं जॻह आहिनि, अर्निंग बि कनि पिया ऐं कुझु अॻियां वधी रहिया आहिनि शयूं। बसि जेके असां सां कनेक्ट कनि, जेके असांखे ॿुधाइनि पिया, उन्हनि मां असांखे ख़बर पए पई कि उहे कमाइनि पिया ऐं कुझु जेके अञा अॻिते जी हा बिल्कुलु मार्की कयूं पिया। असल में इनमें इहे चइजे कि असांजे जेके नौजवान आहिनि उहे काफ़ी बेसब्र आहिनि। हीउ जेको ऑनलाइन अर्निंग आहे, इहो हिकिड़ो कारोबार आहे। कारोबार में तव्हांखे ख़बर आहे नफ़ो ऐं नुक़सानु ॿई शयूं हूंदियूं आहिनि। ऐं ॿी शइ, हीउ कारोबार असां US मां पिया कयूं, कि पाकिस्तान में न पिया कयूं, पर हिते असांजे माण्हुनि जेकी साइकी आहे न, उहा आहे पाकिस्तानी साइकी, ठीकु आहे। त उन जे करे जेॾी महिल उन्हनि खे ₹2 मिलनि था त हू वाह कनि था हिन कम जो, ऐं जंहिं महिल नुक़सानु थो थिए त पोइ हू जेको आहे चवनि था भई ऑनलाइन अर्निंग सही न आहे। त काफ़ी ॿार आहिनि जेके कमाइनि पिया, जेके अॻियां वधिया आहिनि, पर काफ़ी अहिड़ा बि आहिनि जिन्हनि पंहिंजी जल्दबाज़ी जे करे ग़लतियूं करे ऐं पोइ अॻियां थी विया आहिनि। असांजी कोशिशि जेकी आहे उहा इहा ई आहे कि असां नियाणियुनि खे अॻियां वठी अचूं, उन्हनि खे शयूं सेखारियूं। छो जो काफ़ी माइट अहिड़ा आहिनि जेके पंहिंजे नियाणियुनि खे घर खां ॿाहिरि कढनि कोन पिया, ठीकु आहे, माहौल जे करे, हालात जे, ऐं वाक़ई पाकिस्तान जा हालात अहिड़ा ई आहिनि। त असीं इहा कोशिशि कयूं पिया कि नियाणियूं अचनि, हिते अची सिखनि ऐं पंहिंजो घर वेही करे उन स्किल जे करे उहे पैसा कमाइनि। हिन वक़्तु असां वटि तक़रीबन 50 ताईं ॿार जेके आहिनि उहे सिखनि पिया हिते। हा, असल में नओं आगाज़ जेको असीं कयूं पिया, उनमें सभ खां पहिरीं इहो आहे कि असां लॉ जूं गेट ऐं जेको आहे लीगल ड्राफ्टिंग जी क्लासिस, छो कि इहे असांजे नौजवाननि में काफ़ी कमी आहे इन्हनि शयुनि जी, जेके लॉ करे बि अचनि था पर उन्हनि खे ड्राफ्टिंग करणु नथी अचे, लिखणु थो अचे, केस ते अॻियां कीअं वॻाइजे, कीअं असां उन्हनि जा पंहिंजा ड्राफ्टिंग कयूं। त उन जे लाइ असां क्लासिस कई आहे कि उहे ॿार जेके आहिनि उहे परेशान न थियनि, उहे अचनि हिते अची सिखनि। ऐं ॿियो, जेके लॉ में एडमिशन वठणु चाहिनि था उन्हनि जे लाइ बि असां जेको आहे तयारी कराइण लाइ क्लासिस कयूं आहिनि। ऐं ॿी ख़ुशख़बरी इहा आहे कि असांजे हिते कोचिंग सेंटर ऐं जेके एंट्री टेस्ट, जेके MCAT ECAT जा थियनि था, उन्हनि जे लाइ असां क्लासिस शुरू कयूं हिते। असल में असां शुरू खां वठी हिते फीस जो को अहिड़ो रखियो ई न आहे कि असां कंहिंखां कमाइण जो रखूं। असां कोशिशि इहा कंदासीं कि जेके ॿार जेतिरा पुॼी सघनि था उहे अचनि, जेतिरी फ़ी ॾेई सघनि था, पर फ़ीस ज़रूरु वठंदासीं, छो जो ॿारनि खे अहसासु थिए त हू जेको पैसो ॾेई करे अची पढ़नि था, उन्हनि खे अहसासु थिए थो पियो असांजो पैसो आहे। पर जेके फ्री में पढ़नि था उन्हनि खे अहसासु न पियो थिए उन्हनि शयुनि जो कि असीं हिते पढ़ूं पिया। त असांजी कोशिशि इहा हूंदी सभिनीनि खे इन कयूं जंहिंखां जेतिरी पुॼ थिए कि उनखां ओतिरो वठी करे उनखे अॻियां वधायूं। बसि असां इहो ई मैसेज ॾियणु चाहींदासीं कि हू अचनि, अॻियां अचनि, अची सिखनि हिते, हिकिड़े दफ़ा हिकु भेरो भले अचनि, पंहिंजो ॾिसनि, एक्सपीरियंस कनि ऐं असांखे ॿुधाइनि कि असां जेकी शइ पढ़ायूं पिया उन में अञा का कमी आहे त असीं उन्हनि जे लाइ उहा अञा सुठी करे उनखे बहितर पेश कयूं।